राम राम। राम राम। कका, मैं का करे आ रहेंव बबुआ? कुछ मांगे चाहे होबे गा, ले बता। अरे हाँ कका, थोकन गोंदली ल दे रहते काका। अरे, ई महंगाई जानत हस ते, गोंदली ल मांगत हस ते, हैं? 100 रुपया किलो चलत हे। हमन तो एक खुदेच एक पाव लाने हन, ओला एक कुटी करके आधा ला खात हन, आधा देख देख के ओला टाइम पास करत हन हम। ते यार, ई महंगाई में गोंदली मांगत अरे, अरे, कका, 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 मैं भुला गे रहेंव, वो मैं शक्कर ले आ रहेंव, शक्कर दे रहते थोकन। एक बात बता रे भाई मोला, ते हाट बाजार जाथा कि नहीं जाव तुमन? जाथन ना कका, काबर नहीं जाव? तो का करे जाथव तुमन? घूमे फिरे ल जाथन कका, अउ का करबो ते हमला? तो कभू साग सब्जी भी ले ला यार, हैं? कुछु भी खनथे त मोरेच घर दिखथे तुमन ला। कभी नून नहीं है, कभी मिर्चा नहीं है, कभू प्याज नहीं है, कभू ये नहीं है, कभू वो नहीं है। भाई कुछु सब्जी उब्जी भी ले लिया करा तुमन। ले ना कका, आज भर दे दे रहा। तो कटोरी लाने हस कि मंगता का झोला धर के आ गए हस? ए देखा कका, लेके आ रहेन कटोरी ला। तो का 1 किलो चलही? ये तो मजा आ जाही कका, पूरा महीना भर के जुगाड़ हो जाही। हाँ, तो तोरेच बर लान देंव कट्टा, रुक लेके आत हूँ मैं। ए ले कका, कटोरी। ले कका, मैं जात हूँ ता। रुक, रुक, रुक। हाँ, हाँ, कका। चाय वो बनात हस का? हाँ, बनात हूँ ना कका। तो रुक, महूँ आत हूँ। जा बना के रख। हाँ, ले, ठीक है। अब साला कुछ तो पैसा बचे, हमेशा कुछ ना कुछ खंगे ओकर। चल, ओकर इहाँ चाय पी लेथों आज। काका, ए काका। आत हों, आत हों। सुत बिहना ले फिर का करे आ गे यार ते यार? का खंगिस हे तोर? ना हाँ काका, मैं आज लेहे ला नहीं, तो कुछ देहे ला आए हूँ तोला। ए, का हे गा? ये देखो काका, दूध ला लेके आ रहे हैं। अच्छा, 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 अच्छा। वाह, ये तो बहुत अच्छी बात है जी, ये तो मोर अच्छा पड़ोसी है। ले काका। सुन, सुन तो काका, हाँ? ना बढ़िया ले फ्रिज में रख देते, मैं शाम के यहाँ लेहे ला। तो कैसे यार, तुम्हारे यहाँ लाइन नहीं है का? नहीं है का काका। कैसे यार, हमारे यहाँ तो है लाइन, तुम्हारे यहाँ कैसे नहीं है? रिहिस का काका, लेकिन पिछले महीना ना बिल ह ज्यादा आ गिस, बाबू ह लाइन ला कटवा दिसे। कतका आ रहिस का? बड़ ज्यादा आ रहिस काका। कतका आ रहिस का? 500 रुपया काका। ओहो, 500 रुपया ल तुमन बहुत ज्यादा हे कथा, डरा गा ऊपर वाला ला तुमन गा, हैं? एतकी ला तुमन बड़ पैसा का देथा यार। ले ना काका, दूध ला राख दे फ्रिज मा। ले चल ठीक है, का होथे आज भर रख दे। हाँ ले ठीक है काका, जा। काका। ए काका। हाँ, हाँ। कौन है? मैं हूँ काका। अरे यार, तोला सुत बिहना मोर शकल देखना तोला अच्छा लगथे का यार? सुत बिहना ले आ जाथस कुछु मांगे खांगे। देख तो काका, मैं इतना ए दारी ना मांगे ला हूँ ना देहे ला हूँ, तोर हाल चाल ला पूछे आए हूँ। ते हर बार मोर बेइज्जती ला कर देथस काका। ले चल अंदर चल, तोर हाल चाल ला पूछबो। चल। ले चल तो फिर मोर हाल चाल ला पूछ, महूँ ला ड्यूटी उटी जाना है, मोरो अभी टाइम होत है। ए, इसने किसे बनी का काका? कल चाय पानी ला पिलात हूँ, आराम से पूछा तोर हाल चाल ला। चाय तो अभी पिया नहीं सकूँ, काबर के अभी मोरा टाइम होत है, जाना है मोला। और रही बात हाल चाल की, तो हाल चाल में तो मैं ठीक हूँ, तो काकी भी ठीक है, और लोग लइका तो होइन नहीं है, है ना? और दाई दादा मन तो टें कर दिन है, और बाकी सब ठीक है। ले, तोला कहूँ जाना है तो ले, ते तैयार हो, मैं बैठे हुए अकेला। ते जाना यार, ते यार। अरे काका, सुन, सुन तो, एक बात तोला पता है? ये काका जो हमर नहीं हे का नया पड़ोसी, पीछू मा। हाँ, हाँ, हाँ। ये काका उसका चक्कर चलत हे। ये कहीं मोर संग सेटिंग चलत हे? का कहे? कुछ नहीं का, कुछ नहीं। ए, इला तो मोर राज पता चल गिस का इला? लगथे अब इला ठगे लगही। ए बेटा, चाय मांगत रहे ना ते, है ना? रुक, मैं बनात हूँ चाय तोर बर। तोर मैं बनात हूँ, तुम मेरा अच्छा बेटा है, मैं बनात तोर बर चाय। ओ, ते वो बोलत रहे, काकर संग लन फोन चलत हे, बता तो। लड़कू नहीं, वो पीछू मोहल्ला वाला। अच्छा, अच्छा। हाय रे, बाँचे रे। ए बटू, आजा रे, ये तो चाबी लेके आ गया हूँ, चल, चल घर। आत हूँ, आत हूँ, आत हूँ। ले गा काका, मैं चलत हूँ। तो बाबू ह नहीं आ रहिस ना, ते मेर आ गे रहेन बैठे ला, टाइम पास करे ला। ये मोला ऐसा गजब फंसा देथे मोला। हैं? उता काम के टाइम में बैठा दिस, टाइम पास करवा लिस। बस। मोर बुता नंगा हो गे। हत रे।